আমার প্রিয় আইয়া এটা जय मामा मुली जय श्रीजुक्त अर्जुन पट्टनायक आम समस्त कलाहांडी उत्सव घुमुरा 2026 भेजीगुड़ा ग्राम पंचायत को स्वागत जनाइछू। मां माउली की जय, मां माउली की सभ्य ब्लॉक लेवल ऑब्जर्वर सर मैडम एवं सम्मान्य अतिथि एसएचजी सदस्य समस्त स्कूल शिक्षक एवं आशा अंगनवाड़ी कर्मी एवं भेजीगुड़ा ग्राम पंचायत बासिंदा को मोर नमस्कार एवं आज 28तम पंचायत स्तरीय कलाहांडी उत्सव घुमुरा को स्वागत। जय माउली की जय माउली कोटि ब्रह्मांडर ठाकुर जगतान करिसंती वरिष्ठ संवादिक तथा समाजसेवी श्रीजुक्त अर्जुन पट्टनायक श्रीजुक्त जदुमणि साहू सरपंच Garuda फेरी आसी अगला मुका पाए गगी दसरी पते कोई मोहरी गज करू लचके दा कोई करू कोई मोहरी गज करू लचके दा कोई करू मन मोहिनी मुसनारानी नो आसना पहला परी झुमक झुमक बजे भैया गुड़ा पाई छाया झुमक झुमक बजे भैया गुड़ा पाई छाया
কলাহান্ডি জনম মাটি ধন্য ধন্য গো মা কলাহান্ডি জনম মাটি কলাহান্ডি গুণগারি মা করে বন্দনা কলাহান্ডি জনম মাটি চিরন্তন চিরকাল চিরন্তন চিরকাল চিরন্তন চিরকাল উড়ে যার না কলাহান্ডি জনম মাটি ধন্য ধন্য গো মা কলাহান্ডি জনম মাটি মাণিকেশ্বরী ডকরি মালঙ্কেশ্বরী কারুণ্যগরকু মাগো অছ আমরি ভণ্ডার ঘরাণী মাগো ভণ্ডার ধরি হিরণে কীর্তি কর দেই ছোরি খম্বেশ্বরী মা বঞ্জারি পূজা পাও রাজপথে আদিশক্তি দণ্ড পাটে বিরাজিলু তু সাক্ষাতে ত্রিশক্তি তিনি পিঠে কারুণ্য ভূমি রে সতে দণ্ডপাট চল হেলা দণ্ডপাট চল হেলা দণ্ডপাট চল হেলা দণ্ড মুক্ত গা কলাহান্ডি জনম মাটি ধন্য ধন্য গো মা কলাহান্ডি জনম মাটি আমল রামপুর ইন্দ্রবন রে পূজা শ্রী ভৈরব শিব রূপরে ঝামু যাত্রা বালি উষা পূজা পীঠরে ভাদ্রব শিব পুণ্য তিথি যোগরে রাজা দেবী রাজেশ্বরী মা গো মাণিকেশ্বরী আদি কালু অবতরী উগ্রচণ্ডী মহাকালী ইন্দ্রবন তু বিহারী ইন্দ্রবনে তু বিহারী ইন্দ্রবন তু বিহারী ইন্দ্রবতী মা ভোলায় মাটি রে সোনা কলাহান্ডি জনম মাটি ধন্য ধন্য গো মা কলাহান্ডি জনম মাটি ভেজিগুড়া গ্রাম পঞ্চায়েত সমস্ত জুহার আজ ভেজিগুড়া গ্রাম পঞ্চায়েত স্তরীয় কলাহান্ডি উৎসব ভ্রমরা 2026 মঞ্চাসীন সমস্ত অতিথি মোর প্রিয় প্রিয়জন মোর চিহ্না মোহ সমস্ত পুଣି পুଣି নমস্কার এবং মোর শুভেচ্ছা অভিনন্দন জ্ঞাপন করছি এই গ্রাম পঞ্চায়েতের আয়োজন করଥିବା ଆମ ସମସ୍ତଙ୍କ ପ୍ରିୟ ଭେଜିଗୁଡ଼ା ଗ୍ରାମ
না ধর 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 छोड़ गया जो तू कैसे जिएंगे हम तू ही किनारा तू ही सहारा तू जग सारा तू ही हमारा सूरज तू ही तारा जय जयकारा स्वामी देना साथ हमारा। पूरा हैंडसम भाई बनाई चल तार सब ब्यूटीफुल फन बनाई चल बहुत बहुत धन्यवाद जा हो एंटी सब मिले हस खुशी न थवारू नया वर्ष केंता केंता और कोटालो का रखालो बड़मा चिकन मटन हला तो की माछ मुचा हला तेतल झोल আর খেয়েছ নয়া বরস পর দিন তো ভাই বলে এমতি একা চালু তো তোমার জীবন পুরো হস খুশি না ভরি যাও কিন্তু দাদা ডমরু দাদা মই এলা বেলে মোর সঙ্গে দুর্ঘটনা ঘটি গলা আমারই রণমাল ছকে ই তো আমার রণমাল যে ওর সাথে 70 স্পিড না মই গাড়ি না হইছিলি হঠাৎ কি কুগলা পুই উঠলা চাকি গলা এলো তো ফটফটি করে মরি গলা পলিয়ালে রুড়ে দি গলা 5-7টা যে কেন দিকে জুতে মই বেরি যে ভেজিগুড়া পঞ্চায়েত ডাকি থামবো আমার লেট হল আমি জুছে নেই মারলে চাপ ভাষা দিওয়ার পছি ছাড়বো বেলে মই বেলি কেতে বেলে যে 1700 মই বেলি যে অনলাইন কেল বাড়িছে সব চিও দাদা কমি দিবি 1700 তার বদলা আমি তোমাকে বয়লার 5 কেজি কিন দে সব 1000 মো ছাড়ি তো নাই তুই আমি ইনতি কুকরা গোটে দেলাকে ছাড়মু বেলে মই কে করবি সাঙ্গে সাঙ্গে তো পিও আগে ফোন কলি কালকে মই তোমাকে গোটে বড় কোলিয়া কুকরা গোটে কিন দেবি বেলা লাগাকে ছাড়ি চ পিও আগে কালকে পৌঁছি দেব রণমাল কিনেলে মগো জলদি সকাল তো মাল ফোন করে মিঠাই দিও তো হ্যাঁ এমতি বেলা বনে আর যদি ফোন করে ধাই দাঁড়া বেলা কমিনি থামু ফলা যে প্রতি গাঁকে বুড়ালা ভাই দুইটা জিনিস কাটা সেটা গোটে হচ্ছে মদ আর গোটে হচ্ছে লভ দাদা এই দুইটা জিনিস প্রতি গাঁকে বুড়ালা এক নম্বর তো হচ্ছে লভ যেন থেকে প্রতি গাঁ এবে পিড়ি ঘরে ঘরে যেটা গোটে গোটে আগ মধুয়া থিলে ঘরে ঘরে গোটে দাদা লভর মনে আছে কিন্তু প্রকৃতিরে গোটে লোককে লভটা কেতে স্যাটিসফ্যাকশন দেছে আর কেতে তার জীবনকে মেট করছে সেই জিনিসটা আমি কইবি যেন মানে নয়া নয়া করছো করবাটা ছাড়ি দেব কে কে কথা টেকে দেব ইমানদার নে দেখো আ বাবা মোড় আছে বেবি দেখো কিছু নি করো ওঠা ফুল কর পড়ে চালা না কাটা করো কিছু নি করো দেখো হাত নি দেখো না জমি সেই 12 বছর লোক তার বুয়ারি যাও যাও আমরা খুশি হলি যে পিলা মনকর ভিতরে জিগর আছে সবকর সামনে নেবি যাও হাত দেখুছো কি এটা বড় কথা তো ভাই মানে লভ কি করছো হাত করতে গেল আমি জানলি না তো মনে করুছো কিন্তু বর্তমান মেন কথা হচ্ছে যে লভ বলে কেনটা লাগছি বনে লাগছি হাবানে উল্লা পর লাগছি খড় মধুর খেলা পরে লাগছি কি কিন্তু লভ বলে সাইড ইফেক্ট আছে জানছো কি জানো যেটা সাইড ইফেক্ট আছে যেন মনে করিছো জানিছো গায়টা সেটা সারে গামা পাধানি সাতটা সাইড করে মানে লাইট বন্ধ করে দিছো লভ কথা শুনলে লাইট কি পড়ালা সাতটা সাইড ইফেক্ট যে বলে লভ এই প্রকারের কথা বি গপাকে পড়বা রে वाला दादा रे प्रयास लगा गाड़ी के गाड़ी में तेल भरवा के पछे पैसा नहीं थो बापा से पोड़ा मुझे जियो का रिचार्ज करवा के पड़वा गाड़ वाला गा पर वाला दादा माँ रे का माँ पर कथा पिता से पोड़ा मुझे कथा मीठा लगी बसवा माँ पा जदी बोलते बाबू बाजार के जा फूल गोभी आमे रोड पछे जिनु डार्लिंग वाला फोन करना बोलो ई प्रकार कथा भी हवा के पड़वा माँ गले पार गाड़ा पार सार संगे तोर रिश्ता सब दिले कोटी जीवा जदी बही खाता जदी बेडरूम रे तमे पड़थियो बाथरूम भीतरे इडा गला भाई पा लास्ट गाड़ा धा रे गाड़ा थाई थाई बोली बोली दादा
के भी पड़वा আর লাস্ট के नी जतकी बेला सब सरी जबा ओला जुगन जतकी बेले बोला बाप रे कॉफी जबा निशा पानी सहारा नेबा के पड़वा मोदुआ भी हवा के पड़वा हेतिर लागी भाई जेने बोलछो जे लव कोले कोन मधुर मिलसी किछि नहीं मिला ठेठ मिलवा लव ठोक के छाड़ी दियो महाबात जे लोग ठीक करूछन ए लोग बियाह हो जोगी छ तमर बॉयस जेबे हवा सेबे उत्पात नहीं होते नहीं तो इटा गले लव रो कथा आर दादा लोग जेन माने बियाह हेले ना दादा माने जनता की हमर सावन हमर हेतिर लागी तमे केनता करे गोटे फोने मनुष्य पारबो लेखो खाता देखचो लेखो नेल मोबाइल टाइप कर रखो केनता करे फोने मनुष्य सब चारटा स्टेप আছে কেডা সেটা দাদা ए बी सी আর ডি এই চারটা স্টেপ না তুমি গোটে পারফেক্ট হজবেন্ড পারবা ए सी डी এর কেডা অলগা লোকর ম্যাজিক ফুল কবি নি দেখবো বেলা ফার্স্ট হচ্ছে অলগা লোকর ম্যাজিক ফুল কবি নি দেখবো এক কান ফুটি যাবা ম্যাজিক যেটি সুন্দরী বি দিस्तो দীপিকা পাদুকোন কি প্রিয়ঙ্কা চোপড়া কি সে আলিয়া ভট্ট পরা কি দিस्तो মা मोर मैजिक मोर लगी सुंदरी है ना मोर मैजिक मोर लगी हीरोइन है ई भावटा रखबा के पड़वा ए गला दादा तापर असला बीबी रे केटा बाहर के जेन बाटे भी जोचो मने करो को तमर के भेजी गुडा भूली आइछे किछि ना किछि निजर मैजिक लगी खिनी दवाटा नी पास रहबो से जहा किछि भी हो नून पुड़िया गोटे हो मसला पैकेट गोटे हो पांजू सारे को चुटकी गोटे हो नक पालिश को जहां भी खिन देले होए रे मोर मनुष बनेटे जेन बाटे भूली जेसी गाइन देसी ओलवा बी गला बी पराला सी छोट छोट কথা ने निजर मैजिक संगे झगड़ा नी लागबो बन्नी से बाबा हैं मोर सुना मोर नी लागबो कायटा से जदी मने करो तेल ले खड़ा नो चापी दाला तो चापी दाला भूल रे नो लेबू मार देबो लेबू छिटकी देबो नोटा कमी जिबा खाई देबो झगड़ा किछु नी करबो सी गला लास्ट होचे दादा इंपोर्टेंट डी बेला केडा जेते पारबो डोरी করে रहबो निजर मैजिक এই যে বড় তালি নি ডরি পারো হেডে নি পারে হ্যাঁ তাহলে ডরি করো ডরে পারবো তো गोनी रंग डराबो मैजिक पछे बाड़ू फुटा की देखाबा मुई पुता डरी को रहबा के सरदा दांत के 32 टा लिखि देछु तो भाई बड़ी चारटा पॉइंट जदी मानला बेला तमर मैजिक तमर ले काय गीत गाबे जानछो तुमे ही स्वर्ग मोरा तुमे देवता मोरा तुमे ही शंखा तुमे ही सिंदूर नानक नाम चढ़दी कला तेरे पाणी सर्वत दा बाल के ऊपर चुटी गई शीतला सस्य श्यामला मातरं वन्दे मातरं शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी पुल्लकुसुमित द्रुमदर्शो बोले अरे मोर कोला हेडी रे जेते भी सरपंच सर सब हमर जदू दान बोले माफ करे बहुत बहुत धन्यवाद और जदू दा के एक्चुअली मुई
গলা বর্ষ বি আইলি বর্ষ বি আইলি ସବୁଠାରୁ ମୋତେ ଖୁସି ଲାଗିଲା ଯେ ପଞ୍ଚାୟତ ନିର୍ମାଣ ହେଇଛି আর যে ସାଜସଜ୍ଜା ହେଇছে ହେତି ଲାଗି ସବୁ ତାଲି ଦିଅନ୍ যে মুই যেটা ভিতরকে গলি মোকে লাগলা যে গোটে বড় কনফারেন্স হল গোটে মানে পুরা ইন্টারন্যাশনাল লেভেল র করছন যে সুন্দর ভাবে চৌকি পকাইছন ও মাইন্ড ব্লোইং বিউটিফুল মো সমরাইজি বহুত বহুত ধন্যবাদ দাদা নিশ্চিত ভাবে গোটে আপনার অঞ্চল লাগি গোটে গর্বর কথা আমি তো নিশ্চিত ভাবে সবু যেতকি বি পঞ্চায়েত অছন শিখবার কথা যে ভেজিগুড়া পঞ্চায়েত বলিয়া পঞ্চায়েত গৃহ নির্মাণ করবার এই বলিয়া ডেকোরেশন তো সমস্ত বহুত উৎসাহ আপনার করছেন আর এই বলিয়া কাম আগে भी जारी रखन बोली कि मोर मां डोगरी बुढ़ी पाके प्रार्थना तो भाई माने रात तो बड़ी बड़ी चाली छे नींद लागु छे के नहीं लागबार बुआ काहे नींद लागवा तुमके केड़े सुंदर प्रोग्राम चले ना भाई तो दर्शक बंधु एक्चुअली और भी डांसर माने भी अछन तो मोर गोटे जिनिस कहबी मु जेन तो मोके जोइता से देखि देला से लोग के पोछ बाटू मु ताके नहीं देखवाता से मोके बेला जे एक्सक्यूज मी चंदन बेला मुई बेली जे हां एक्सक्यूज कोली के ने गो मातु बेली से बोलछे जे आई एम केनी बेला मुई बेली जे हमर गार पंचायत ना कारबा का जी के नी देलार बुआ बेली तुई केनी बाहर लु परमा केनी बेला मैं किन दूर जानबी हो कोनो लता सब उतारता से बोलछे जे मोर ना केनी मुई बेली जे केनी है तू तोर मुंह छोड़े देखि देबु जानता को चश्मा खोली देला दादा मुई पूरा चीनी गली पांच चिल्ला पूरा ए मा तू तो कोनो गलता साहू पिता बैकुंठ साहू तू काहे भुवनेश्वर में मुई बेली से मगे बोलछे व्हाट नॉनसेंस आई एम केनी आई एम नॉट कोनो गलता बेला होय ठीक है मा तू केनी तोर बुआ पेनी और तोर औजार ना होछे मेनी बेली हां ठीक है तू होइछु केनी तो केंदा से कर मा केनी बेली मुई से मगे बोलछे चंदन चलो हम पिज्जा खाने चलते हैं बेला हां ये जीवन जाके बासी पेच खेला क्योंकि तू पिज्जा खाई जानलो ना मा बेली से बेली तो दादा जनता से पहुंचल हमर पिज्जा दुकान रो फोटो तोले नहीं ती तार गोड़ के पोर्चो करी तेरी माड़ी यार एबा मरी गली माड़ी वाला पूरा मोर भाई बोला बेला मुई बेली केंता होला मा कोनो गलता काई वाला तो हिंदी और इंग्लिश कोई थी दुगनी मेरा पैर दुख रहा है माय लेग इज पेनिंग बोल थी दुगनी क्या बेलू पूरा मोर गोड़ के माड़ी देला भांगी जी देला ना होला सोचे मुई बेली मां कोनो गलता তুই ভুবনেশ্বর যা কি তুই চণ্ডীগড় যা কি তুই আমেরিকা भी जा निजर भाषा निजर लागी बेस्ट है हेती लागी भाई भाई तबे जेल लगु बिजो निजर मां निजर मैटर निजर मातृभाषा के सब बेले मने रखिथिबो हेती लागी दिल से भी कहसी जय कोलाहांडी जय माणिकेश्वरी जय डोगरी बुढ़ी जय कोलाहांडिया भाषा तो बहुत बहुत धन्यवाद अतिथि भाव में जोग देथिले कोलाहांडी माटीर सुनामधन्य हास्य अभिनेता मोर प्यारा भाई श्री चंदन संपत्ति तांकर किछि मेसेज थिला बहुत सुंदर मेसेज थिला जेटा कि भल जी बुझी पारला तार लगी भल और जी ने बुझी पारला तार लगी हो अशेष धन्यवाद देवी आमर सरपंच आज्ञा के आयोजन कमिटी समस्त कर्मकर्ता के अरे मोर प्रिय सांग जेटा कि साबुन आज्ञा पंडा आज्ञा के अरे एंता मंच एंता जेटा कि ग्राम पंचायत मंच एंता मंच आमे केबे भी नहीं पैथी और नहीं भी देखिते अरे किलो 11:30 बजे पते भी बहुत संख्या रे योगदान दिकिना एते सुंदर भाव रे नृत्य कला कि माटीर संस्कृति परंपरा लोक कला सबके उपभोग करे सहयोग करे से लगी समस्त के अशेष धन्यवाद जय कोलाहांडी